सिंधी अदब जी दुनिया में शामिल कयूं था महमूद मुगल साहब तरफ़ां तर्जुमो कयल कहाणी तोहफ़ो। घणा साल अॻु मां टैक्सी हलाईंदो हुउसि। हिक भेरे मूंखे हिकु मुसाफ़िर राति जो खणणो हो। जॾहिं मां ॿुधायल एड्रेस ते पहुतुसि त सॼी इमारत ऊंदहि में ॿुॾल हुई। सिर्फ़ ग्राउंड फ्लोर जी हिकु दरीअ मां रोशनी अची रही हुई। अहिड़ियुनि हालतुनि में केतिरा ई ड्राइवर रुगो कुझु लम्हा इंतज़ारु कंदा आहिनि ऐं तकड़ा वापसि हलिया वेंदा आहिनि। पर मूं सोचियो त मतां मुसाफ़िर खे मुंहिंजी मदद जी ज़रूरत हुजे ऐं तंहिं करे ई पंहिंजी आदत मूजिबि मां अॻियां वञी पहिरियां दर खड़काईंदो आहियां। हिन भेरे बि मूं ईअं ई कयो। अंदरां कंहिं कुराड़ीअ जो झीणो आवाज़ आयो। थोरो तरसिजो, 2 मिंट। दर खुलियो ऐं मूं 80 खां मथे जी उमिरि जी हिक नंढड़े कद जी कुराड़ी ख़ातून खे ॾिठो, जंहिंजे ॿिन्ही हथनि हिक नंढड़ी पेतीअ खे झलियो हो। मूं संदसि हथनि मां पेती वरिती ऐं सहारो ॾेई टैक्सीअ ताईं आंदोमांसि। तुंहिंजी महिरबानी लाइ महिरबानी, हिन चयो। अहिड़ी का बि ॻाल्हि नाहे, मूं वराणियो। मां पंहिंजनि मुसाफ़िरनि सां बि उहो ई सलूक कंदो आहियां जेको चाहींदो आहियां त मुंहिंजी पंहिंजी माउ सां थिए। तूं हिकु ज़बरदस्त इंसान आहीं, हुन चयो। जॾहिं असां टैक्सीअ में वेठासीं त हुन मूंखे एड्रेस ॿुधाई ऐं चयाईं, पाण शहर जे विचां हली सघूं था। मूं खेसि ॿुधायो त उहो डिघो रस्तो आहे, को नंढो नाहे। मां ॼाणा थी, हुन चयो, पर हिन महिल का घणी रश बि नाहे ऐं मां हूअं बि मोहताज खाने वञी रही आहियां। मुंहिंजो को पंहिंजो बचो ई कोन्हे। मूं महसूस कयो त संदसि अखियुनि में ॻोढ़ा हुआ। मूं ख़ामोशीअ सां मीटर बंदि कयो ऐं पुछियोमांसि त उहे कहिड़े रस्ते खां मूंखे वठी वञण थी घुरे। जॾहिं असीं संदसि वणंदड़ रस्तनि तां शहर मां लंघंदा रहियासीं त कुराड़ी सॼी वाट मूंखे उहे जायूं ॾेखारींदी रही जेके संदसि हयातीअ में ख़ासि हैसियत रखंदियूं हुयूं। इहा इमारत जंहिं में हुन नौकरी कई हुई, उहो घर जिते हूअ ऐं संदसि घरवारो शादीअ खां पोइ कुझु अर्सो मस रहिया हुआ। हिकु गोदाम जिते अॻे ज़माने में हिकु घर हूंदो हो ऐं जिते पंहिंजी जवानी में हूअ दिलि खोले रक़्स कंदी हुई। 2 कलाकनि जी ड्राइविंग खां पोइ हुन मुरकंदे चयो, मां थकिजी पई आहियां, हल त हाणे हलूं। जेका एड्रेस हिन मूंखे ॿुधाई हुई, उते जीअं ई पहुतासीं त 2 बावर्दी मुलाज़िमनि खेसि उते ई आदुरभाव कयो। हू अॻु में ई संदसि मुंतज़िर हुआ। मूं कुराड़ीअ जी पेती खईं, तेसी ताईं हुननि खेसि व्हील चेयर में वेहारे छॾियो हो। घणो भाड़ो थियो, हुन पुछियो। मूं खेसि वराणियो त कुझु बि न थियो। न, पर तोखे बि जीअणो त आहे, हुन चयो। ॿिया बि इलाही मुसाफ़िर मिली वेंदा, मूं वराणियो ऐं हिकु भाकुर पातोमांसि। हुन मूंखे मज़बूतीअ सां भाकुर में भरे वरितो। ख़ुशीअ जे उन्हनि लम्हनि खे मूं ताईं पहुचाइण लाइ वॾी महिरबानी, हुन चयो। जॾहिं मां टैक्सीअ तरफ़ मोटी रहियो हुउसि त मूं दर बंदि थियण जो आवाज़ ॿुधो। मुंहिंजे अंदरि चयो त ॼण उहो आवाज़ कंहिं इंसान जी हयातीअ जे दर बंदि थियण जो इशारो हुजे। उन ॾींहुं मूं ॿियो को बि मुसाफ़िर न खयो ऐं बिना कंहिं मतिलब ऐं मक़सद जे आउं अजायो रस्तनि ते गाॾी डोड़ाईंदो रहियुसि। मूंखे बसि उन कुराड़ीअ जो ख़्यालु हो। छा थिया जे खेसि को कावड़ियल या मुख़्तलिफ़ तबियत जो ड्राइवर मिले हा जेको हिन शिफ्ट खे ख़तमु करण लाइ बेताब हुजे हा। मूंखे बसि ईअं लॻो पए त इहा अॼोकी ड्राइव मुंहिंजी सॼी हयातीअ जी अहम तरीन वाक़ियो हुई। असीं सदाईं ज़बरदस्त लम्हनि जी ॻोल्हा में हूंदा आहियूं, पर उहे घड़ियूं असांखे बिना ॿुधाइण जे पंहिंजे भाकुर में भरे वठंदियूं आहिनि ऐं मथां वरी उन्हनि ते को अहिड़ो क़ीमती काग़ज़ बि नाहे वेड़ियल हूंदो जो असीं उन तोहफ़े खे सुञाणे सघूं।